जेठालाल महाराज। हा। लक्ष चंड बाबळालाल महाराज। सर राम सोनवता सती सामक्याणी जेरेन जेरावाळ मीराबाई, सुके छळात विठ्ठल बोलावा जनाबाई, असे थोर संत महात्मा हार्दिक अभिनंदन करताई आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। आजेरो कार्यक्रम तमेन हमेसेन मालम छ। हमारे टोपा मिट्टू नाईक आढे, हमारे दादान जायेन आयो छ 12वो दन, सवार तेरहीरो 13वो दन, जे निमित्तेती जमेसे हमारे हरिभक्त परायण ए तांडे बलराम महाराज, ऊ सुद्धा आपणे मना आचे प्रकारे कार्यक्रम कीधो। और साथोसाथ हमारे हरिभक्त परायण अभय महाराज, तसेच हमारे आखी मनांकी करावी हमारे धनाश्री रमेश महाराज, बेलगाव तांडा, आजी जो भजन्या मेले छ सेन मारे वरती जय सेवालाल। लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। आजेरो कार्यक्रम खूप सुंदर असो वेवाळो छ। अबे लोग हमारे अभय महाराज आपणेन जो केर छ ऊ के नाको। अब म काई तमेन काई केर काई छेई, सेवा ते के नाको। तरी जो जो वो खालताणी पत्रावळ मेलमेलो छ, वो पत्रावळेन कसो को म तमेन देवाळो छू। आस अपेक्षा बाळगताणी मारी नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजिय उबरी जाय मालामाल रे। वाह। जो भजिय उबरी जाय मालामाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजनी उबरी जाय कंगाल रे। शाबास। जो भजनी उबरी जाय कंगाल। सेवालाल महाराज की जय। भले ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। सब संतन की जय। जय अम्बा, जय जगदम्बा। जब जब होती है धर्म पर हानि, वाह, वाह, वाह। आणि तब तब अवतार लेती उमा भवानी। हा, बरं। यदा यदा हि धर्मस्य, वाह, वाह, वाह। ग्लानिर्भवति भारत। हा। जरा जरा धर्मे अधर्म वेजावच, हा। जरा धर्मे पर संकट पडच। पडच, पडच। जरा याडी जगदंबा अवतार लच। लच। जरा याडी जगदंबा, हा, अवतार लच। लच। आणि अभय महाराज सुंदर असो विषय मांडगोच। एक नंबर। बंजारा समाजेर विषय मांडगोच। हा, बरी। आणि वोच विषय पर बोलतानी कचको। हा। मार सदा मुद्दो मांडन जावलो छु। हा, बरं। नेमका आपल्याला आज कळायचे आहे महाराज। हा। भजन चीज काहीच। हा। तेरी मन की तरस हाले। फिर हो गया। फिर हो गया भजन। आणि अभय महाराज सदा को। हा। ए बेटा को देवच कला को। हा। साचीच बात। हा। देव, हा, बाजू धुंडेती लाभे। हा, हा। देव, हा, बाजू धुंडेती लाभे। लाभे, लाभे। खरवाचर केन चाले। हा, बरी। खरवाचर केन चाले। हा। आपण सेवाभायान दिटे काही? हा, हा। कोणी दिटेच कोई आता? कोणी दिटे? सेवाभायान कोई कोनी दिटे। हा, हा। पण रामराव बापून आपण नक्की दिटे। हा, दिटे। रामराव बापू आपणेन देखो। हा, आपण वोन देखे। आणि आपण वोन देखे। देखे। रामराव बापू सोबत आपणो खाणो। खाणो। रामराव बापू सोबत बेसणो। बेसणो। हा। उठणो। हा। પછી गोरमाटी समाज केवढा भाग्यवान छे। हा। साक्षात सेवाभायार अवतार जना बंजारा समाजेम आवच। आवच, आवच। आणि आपण वोन देखाचा। हा। केवढा भाग्यवान छे। वा, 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 वा। પછી मुळ्यान बेटे जो कोण छे? हा। एवढी मुळ्यान बेटे जो। ये रामजी नायक। कोण? रामजी नायक। ये रामजी नायक छे। हा। आणि एवढी बेटे जो। भीमा नायक। एवढी बेटे जो। ये जेता भाया। ये जेता भाया। हा। आणि कोणता कोणता हुबे रे जो? हा, बरोबर हुबे छो। वो कोण? गाव जिले हनुमान भाया रोदे हेटे तीस केरो छे। हा। म्हणजे वो हनुमान छे। हा। चालो, ये वेगे। हा। रो लाल बेटी जो कोण आहे? हा, वोच मरियामा। वो? वोच मरियामा। वो मरियामा छे। हा। आणि एवढी बेटी जो? ये तळजा। हा। हे आज कुठं करायची काय? हा? आज कुठं करायला काय? आज पूर्ण असेल चान्स आहे यार। वची वजाची चारी वडी पब्लिक ना वडी कोणचं? केरो तपाळो फुटच को। चालू विषय पर हमारे रामराव टोपा आडे, हमारे डीलर काका सामती सद्दा बापेर आत्मा सुख शांती म्हणू करता 100 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। रंगराव अमरू, इंद्रे सामती 21 रुपया। लिंगा जिमला राठोड आडे, इंद्रे सामती सद्दा 21 रुपया। भिकू टोपा आडे, हमारे बापुरो बेटा, हमारे काका सामती सद्दा हमेन 50 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। वा। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। कारण भजन खूप सुंदर असं हा, मस्त। भजन्या कमीच। हा। आज, हा? आज दोनला भजन्या कमीच। आणि आज भजन कळजाच। आणि पब्लिक ज्यादा लगीच। हा। आज पब्लिक ज्यादाच। हा। आणि आज भजने दरम्यान मजा आवच। हा, तू फक्त शांतपणाती सांभळो। आनंद कुमार चव्हाण, इंद्र सामती 21 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। अच्छा, मिस्टेक करू नको। तरी बार भिकू नाना दामरो देर शेर। हा। तरी काही ना काम। हा। चालो। पिसारे म्हणतो, पण भजनेन सुरुवात करेवाळ छा। तो याडी जगदंबान वंदन करना के आणि कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा भ्या। हा। विषय पर सुरुवात करा। हा, सेवा भाई वंदन, रामराव बापून वंदन करता। हा। अब आंगेर भजनेन सुरुवात करेवाळ छा। हा। कारण भजन कसं आहे? जवळ मातारी, हा, अभय महाराज को, हा, की जवळ कसोच वा। हा। मनक्या, हा, आयो। आयो। आणि काही कोनी सोबत लायो। हा। आणि जातो वळी काही कोनी लेगो। हा, हा। पण संत कसं महाराज? संतांच्या कोड्या एका भिलांडीच्या आडे. एका भिलांडीच्या आडे. आडे. नारायण तारू आडे, इंद्र सामती सद्दा हमेन 51 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। उमेश तारू आडे, इंद्र सामती हमेन 100 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। कारण भजन सुरुवात छे महाराज। हा, अभय महाराज विषय छे। हा। चालो, याडी जगदंबा सेवा भान वंदन करना के। आता जो पब्लिक बेटी छे, आपण फक्त भजन सांभळायचं। ज्ञान कहे सो पूत हमारा, कथनी कहे सो नाती। नाती। अन रे गुरु हमारा फेर उनके साथी। अभय महाराज केवळ छे? हा, हा। हरीप राजा छोरी राधिका छे। वा, वा, वा। हरीप राजा छोरी, हा, राधिका छे। राधिका छे। अन राधिका कच को, हा। कतरी कतरा संसार देखन केरी छे बा। हा। मन संसार पटेवाळो छे। हा, ई संसार मन पटेवाळो छे। मन संसार पटेवाळो छे। हा, ये। जरा हरीप राजा केरो बेटा, हा, हा। तोन पटेली। हा। तार सोबत शिपाई। हा। अन तार सोबत कला बाई। वा, वा। जेन दासी केरे छे दासी। हा। जेन, हा, झाला केरे छे झाला। झाला, झाला। झाला राणी सोबत लेजो। लेजो। अन तोन कत रेच वोतच लेजो, वोत। चले। बंजारा ज्ञान घणो हुंडो चारा। सांभळा मामा, मार बंजारारो ज्ञान घणो मुंडो छ ना। मुंडो छ ना। आणि गटलारे बाई मंडो छ ना। मंडो छ ना। ई गटला बाई मोडा समाज पण सोपा छेचा। आज आपण बी गटला पायरी ना। शे आपण गटला आपण सोपा छेचा। हा, आज आपणे गोरमाटी भाई। हा। अधिकारी वेगे, पदाधिकारी वेगे, हा। IPS वेगे, कलेक्टर वेगे, वेगे, वेगे। फ्लाइट चलायवाळे वेगे, हा। जहाज चलायवाळे वेगे। हा। अभी गोरमाटी समाज साधा छेचा। हा। पण जना, हा, हरीफ राजाचा राधिका छोरीन केरो जो। बाबा, बाबा। कत जायचं? हा। वत जो। जो। पण मग जंगलेरे बाई महाराज, हा। जंगलेरे बाई। हा। झाला, राधिका सोबत झालावाळी सोबत। हा, हा। पण धनेती धन, धनेती धन। ए झाला राणीच होरे सोबते। असो घण भारी हुंडो झाला। इतिहास हुंडो झाला। हमारे चालू विषय पर, हमारे भिक्कू MPTC, हमारे डोडोरा नंबर 4, हमारे नाना सामती, काई रे तो पण कनाई मासो पिसा लावছে। हा, कनाई तो न तर हमारे नाना सामती 50 रुपया। हा। कसे देरो पिसा तो गणपत गोगा नाईक सरपंच, हमारे मासा सामती सद्दा मेरा 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। भीमराव तोपा आडे हमारे काका सामती सद्दा बापेर आत्मा सुख शांती मंगल 21 रुपया। आकाश बापूराव इंद्र सामती 21 रुपया। चार विषय पर हमारे शेर पहिलो दिन आगो मन बुलागो। हमारे पवना तांडेरो को जको लाडको जमाई छ, मार मासा छ, आकाश बापूराव चव्हाण, हमारे मासा सामती हमेन 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। कारण अभय महाराज विषय पर यावो छु, पण वो माहिती कसं का डीप अभ्यास करावो छु महाराज। वा, वा, वा। वो माहिती आहे? हा। डीप अभ्यास। वरच मुद्द्या परच। हा। हा। मायाती अलिप्त उकरण राधिका झाली। हा। मायाती, हा, अलिप्त उकरण राधा झाली। झाली, झाली। अभय महाराज बी विषय लेवाळो छु। हा। आणि हो पण मार विषय लेवाळो छु। हा। दोही बाजूती कुछ हम चालीच। वा, वा, वा। आज बी तम देखो। हा। जो भजने विषय मानच, हा, वर विषय टच करते जाओ। हा। आणि हांगेर भजने जो विषय मानच, वर बी विषय टच करते जाओ। टच करते जाओ। नेमका भजन्या कतरा गुण होते, मेन बी कळ जाओ। हा, तो भजन्या लढाई तू काय बचू, तो मेन बी कळ जाओ। अरे, लढाई मढाई करायची, हा, काय बस, आज लढाई गई। हवालाच के लागू, भेलो इस करताय। नाही, करताय के तो सावाच। तमार वासू नाही, कारभारी डाव, शाणे सेज बेटे जा। राजू प्रताप राठोड हमारे मामा सदरे सामती हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। नायक, वा। एक तो मार मासा सदरे ताने से। हा, मतच का? आणि एक तो महाराज तेरवी छे। हा, मतच का? एक तो महाराज तेरवी छे। हा। आता म खर वात केलो। ही तारा तेरवी छे। म अत्री दाक भजनेन गोचू, म कधी रोचू काय? हा? म अत्री दाक भजनेन गोचू, म कधी रोचू काय? हा, अत्री दाक कुठा खादोची हम केनी केचा काय? अबे लगू तरी केनी केचा? पासवाडी तोडान पासवाडी जोडान लामेलेच हम केनी केचा काय? म्हणजे मग आम्ही लोक कुठेच काय? कुठे कोणी तोड घडलेच झाला। आज हमार भरोसे मत बोलेस तू। आम्ही लोक कोई कोटी बोलायचं? हम तिन्ही तीन वडी तीन बगारा पकडाचा आज। एवढीच बगारा आई। हानु काय जायचं? एवढीच मग। अभय महाराज बी विषय लेवाळो छु। हा। राधिका कधी जंगलेरे बाई झोपडी बांधान समा। मग तो कुछ आज बजवो घणे दाड बजवो। म्हणजे चोट पडिये तो तो प्रयास पडिये, हमा पडेवाळ छे। मासा ससरे तांडोस करून तूच लायचे। हे 5 नंबर दोडो ना कोणी? हा। पाची खोळा मारा तांडो। ये पाची खोळा दबा दबान मारस पाची खोळा। पाच खोळा दबेटा होताणू मारस ये 5 नंबर। जिलकरी मार दे, मन तो मारे नी बा। हमने ना, हमारा लोटस बस बाहेर पर विषय कसो को मैं विषय सुरुवात करेवाळो छु। हा। एवढी राधिका बी विषय अभय महाराज पूर्ण करेवाळो छु। हा, हा। आणि मारे विषय कसो कोई पूर्ण करेवाळो छु। हा। पण विषय तर काही सामने सिर्फ महाराज। वा, वा, वा। विषय असोच। असोच। 12 वर्ष पेटेरे माईरी लिदो। आणि ऊ छोरा असोच महाराज। कोणी बाई करता कोणी बोल। वा, वा। शेठ कसं आपण, हा, मोकळे मोकळे बोले वाचा। हा। तो छोरा 12 वर्ष कुण लिदो। हा। 12 वर्ष। हा। कुण येतो महाराज? कुण येतो? जेन केले जासू। आपले गेले बाई वरी चालली धावानी। ए बाबा, असो सत्य का बाबू की। हमारे चालू शंभर हरिभक्त पारायण, हमारे रमेश महाराज रेवा बेलगाव तांडा, हमारे माऊली सामती श्रद्धा मेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सोमाजी बळीराम आमठाणा। हा। आवगो काई सोमाजी बी आता? हा? पिचांडी प्रियाच। हा। इंद्रे संध्या मेन 51 रुपया। हा। बळीराम तारू, इंद्रे संध्या मेन 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। अबे महाराज विषय करायची। हा। आणि भूषणा सुतमुनी, हा, मायाती अलिप्त करीदो। अलिप्त करीदो। आणि वसो व्यक्ती आपले पोती पुराण लगावो छे। हा। ऊ जना जन्म लिदो। जन्म लिदो। जना माया थामेल लगावो। केना? हा। कृष्ण भगवान। हा, बरोबर। पण 12 वर्ष पेटे रचच का? हा। और कारण काई? कारण काई छ? पेटे बाई, हा, सुतमुनी रचच का? रचच का? और कारण काई छ? खूप सुंदर असो विषय लागला। हा। अबे महाराज विषय मध्ये दो छु। हा, मजा। राधिका कच को, हा, जंगलेरे माई झोपडी बांध मेली छ। वा, वा, वा। बापेन केरी छ राजा बाप, वा, मन संसारेती कच को कटाळो आरो। हा। जसं कतरी कतरा संसार करे, मन देखणू वेनी, मन करणू वेनी। वेनी, वेनी। मग आज मन सेपरेट। हा। तो जंगले माई झोपडी बांध मेली छ। वा, वा। आणि सोबते माई झाला राणी छ। हा। झाला राणी छ। छ, छ। आंगेर विषय कच को। हा। जो बामण आय। हा। जाते कुकु म्हणत बा। हा। तो आंगाजी विषय बोले जावो छु। हा। पण एवढी बात नाही। हा। की सुतमुनी सदा। वा, वा। मायाती अलिप्त करीदो छ। हा। पण 12 वर्ष पेटे माई लिदो कुमार। वा, वा। आम्ही खूप सुंदर अशा प्रकारे केवाळो छु। वा। पण मनक्यान कळ जायचं। हा, कत काई बोलायचं। हा। आणि कत काई केरची मनक्यान कळ जायचं। कळ जायचं। हे डोरोना तांडोकच। हा। आदमी तर देवानी। हा। ये तो, बाबा। ये तो कुणसो महाराज आहे, कोणी जको वाटलं बा। कत? आता। आत बकामच महाराज आमेले थे। आता कतरा महाराज आम। आपण गोरमाटी समाज साडा काटे जावाचा। हा। इतर लोक साडा काटे जावाचा। जावाचा। पण, हा, हे दोन टाइम साडा काटे कोई जाई। कोई जाई। का जाई? हा। येता येंदून गोंदूरच खेत सरी तो कसे जाय? हा। पण मारता टाइमाती दी चार जणा साडा काटे चले। चले गे। जाय बा। हा। हाते माई कोयता ले मेले। हा। चार पाच साडा काटे ना काटे। काटे। आणि पाचव्या साडा हरू काटे भिडे। भिडे। वतरा माई हाते माई कोयता काई किदो? हा। गर्मी फुटी काई को? हा। हाते माई कोयता कसो टांगे लाग। जसो टांगे लागो। वसो लागो, वडो। वसो टांगे रो कसो नकवडो। लोई निकळे लागो। लोई निकळे लागो। हा। मातो लढाई। लढाई। बार गाम के लागो, साडा काटे लागेलो चुके लागो। हा, के लागो। आणि दवाखान्यात जर जाऊ चुके लागो। हा। हात लगा डॉक्टर 200 रुपया लाच के लागो। वा, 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 वा। गोळी दिनो। 300 रुपया के लागो। लागत। इना कार 500 रुपया चले लाच के लागो। हा, बा। पण मातो लगायो। हा। चार पाच जर भलामा जर वळगे निकळे लागो। हा, कच, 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 भलामा कुट नाकू। हमार 700-800 रुपया बच जास के लागो। अंगूठा पर के लागो, लगा लागो तो अंगूठा पर पुट जास के लागो। पुट जास के लागो। भलामा बळी कत के लागो। बळी कत के लागो, ये तो कोरी करे काम से लागो। पाले मार में देव। हा। आणि मुळे गे जो मराठा समाज गाम। हा। आणि मुळे अंगो। हा। 70-80 वर्ष डोकरा। हा। मराठा समाज पटल्या करता नाही। हा। खुर्ची पेटा। बेटो वेरो। पण विचार वातावरण गोरमाटी। हा। आपण गोरमाटी काई कच के लागो? भलामा कच के लागो। गोरमाटी भलामा। हा। आणि मराठी भलामा काई कच? बिबिया कच ते। बिबा। मराठी माई? एवढी आहे नी मराठी। हा, बिबा। पण वो मराठी माई भलामा बिबा कच। बिबा कच के लागो। आणि वो पटल्या कच जाता नाही केलं। हा? हा, पाटील साहेब के लागो। हा? तारकन चार पाच बिबा असं तो मंदिर के लागो। हा? नो, पटल्या काई केलं? हा। आम्ही के लागो कोकडी तोळे नाही। हा, आम्ही हा, विणे नाही केलं। हा। हा। पटल्या केलं। के लागो। हम कोकडी विणे कोनी। हा, हा, तोळे कोनी। तोळे किले कोनी के लागो। हा, हा, आंगेर गामे चोट लागो। हा। आंगेर गामे बाई। हा? गोडा नागा मेर बाई निकळे। जसं जामगामचं, हा, कुबऱ्याचं, भैसाचं, हा, प्युअर मुस्लिम समाज आहे का? हा। प्युअर मुस्लिम समाज। प्युअर। 50 वर्षेरो डोकरा यंग। हा। आणि वर बाई मी क्या 15 जण लागते जो मायरे धास मेली। धास मेली। दोई जण लढाई में मेली। हा। आणि ही जाता काई कच? हा। चिचा बोले। कुबाई कु भाग लागो। हा। गोरमाटी माई भलामा कच के लागो। कच के लागो। मराठी बिबा कच के लागो। हा, हिंदी काई बिबा काई केती भाग लागो। बीबी केते के लागो। बीबी केती के लागो। हा। सोपा आहे। डोकरा कच को माथे टोपी घाल। हा। आणि ही जाता केरो। हा। चिचा बोले, हा? तुम्हारे पास दो चार बीबी है तो मेरे को दे दो, मेरे को। बेटा, बड़ा बड़ा कला। हा, इधर माणस 15 दिन के कला, माणस बाई के नास मेरी कला। घरे माईती बाहेर काढा। हमार बाई के कला, हम के मुंडो देखे जानी कला। तिच्या तारी तोड कधी दिला तू कला। तीनों हात ऊंचे की डांग। समजलो? हा। आपण कत काई बोलायचं। हा, मग जर गडबडी। हा, फिर वरना तांडेम जर भजन्या सदरगे, हा। तो आका पाची खोळा पडतात, पाची खोळा। अरे दा। भजनारो इतिहास भूतो रे। हमारे गुरुरो इतिहास भूतो जसो राजा महाराज, हाव। शिकार करेन आरो। आरो, आरो। राधिका के जको झोपडी मार मेली। हाव। शिकार करेन राजा आरोच घोडे बेसतानी। हा, हा। आणि राधिका झोपडी मार मेली। मार मेली। पण राधिका वचन मार मेली। मार मेली। म केरी मुंडो देखेवाळ छेई। हा। म केरी मुंडो देखेवाळ छेई। छेई। आणि म केरी मुंडो दिखायवाळ छेनी। छेई कला। हा। आणि वचन मार मेली। हा। आणि जेन के जको पाळा। हा। जसो आपण द्वारपाल, हा। तू कसं को राधिका द्वारपाल काढ मेली। हा। झाला राणी, हा। झाला राणी, द्वारपाल काढ मेली। काढ मेली। राजान पाणी तरस लागे, राजान पाणी तरस लागे। आणि राजा काय राजा? हा। मन पाणी दो, हा। मन पाणी तरस लागे। लागरीच। राधिका, हा। पहिलं आवाहन कर मेली। कर मेली। पण, हा। एकाएकी, हा। राधिका रे, देखो। खूप मोठं। हा। पण जास्तीत जास्त आपण आज बी तम देखो। देखो। आपण ही दोन कोनी। हा। आपण सारी जो एरियाच, हा। आपण खाय प्यावा समाज। समाज। जत्राई गोरमाटीच। हा। आपण खाय प्यावा समाज। हा, खाओ। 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 खायरी चीजें खाओ। काई खाओ ना? खाओ। काई खाओ। म्हणजे आपण भजन करू की? मी तो उच केरो छु, खाओ केरो छु, काई खाओ। खाओ बा। खाओ। तम खायरी चीजें खाओ। हा, आपण काई खाओ। आपण आज इतवारच, हा। सवार सोमवारच, हा। परमेदन मंगळवारच, हा। मंगळवार कजरो आपण भैसार हाट भरावच। गुरुवार आपण कुबरेर हाट भरावच। भरावच। खाओ। हा। खायरी चीजें खाओ। बस काई खाओ। 1 किलो काजू लावून खाओ। हा, घणोच भाव, कोण खाओ? खाओ काई? खा, येते खा। म्हणजे बरं, आपूचे नाही गोष्टी। मग केरो छु की, घणोच भाव, कोण खाओ दाडी दाडी? बस काजू न खाते भी। हा। तम बदाम तरी खाओ। दाडी दाडी कोण जाण लाव? खा। मेरा केरी केरी छटाक बरो काजू बदाम से काही। म्हणजे तो आता काही ईदी करायचं, काही नानाडी करायचं। पण रकाडे वस्तू छे नी। बस बदाम अंगूर न खाते भी। काई खाओ। तम चिकू तरी खाओ। हा? कोण जा दाडी दाडी जाण किलो गस लाव? किलो गस कोण दाडी दाडी जाण? चल, गुण खाते भी येणार मग। काई लाव। हा। ताजा मळवा, ताजा। ताजा, ताजा। ताजा मळवा। हा। आपण कुबरेम जर चले गेले, हा। 4 वाजता ते आणून ताजा मळवा लागतो, पाणी मारवा, मारवा लागतो। हा, हरो गार मारवा। तर खात्या जीव। हा, काई खाओ। वेंगण खाओ। जीव खजाव। काय? जीव खजावस, काई खाओ। वेंगणती जर जीव खजावता बी। बस काई खाओ। बस आलू खाओ। गोडा दुखच। भात दुखच, काई खाओ। बस आलू न खात्या बी। बस काई खाओ। सोपा चाप, सोपा। हा, सोपा चाप। सीजन बी संपगोच। हा। आणि दाढी होती आपण भागे। तर तुरी दाळ तरी खाओ। ऍसिडिटी वच खाटो पाणी यावच। खा। किती राहतो जगो काई खा। बस काई करायची बात। सोपा भाव। ये सांगो बस। खाओ। खाओ। बापू जको भाव खाओ यानी। जिलकरी केलं तर खाओ। हा, खाओ बापू। खाओ। सोपा भाव। डबल रोटी भाव। 60 रुपया पाव। बायेला बुमला बदरी खाव। म्हणजे बाहेर खायची काय राहायची काय? वोती तो मुंडे रुची आवसे नी। बुझले ना, एक मारवाळाचं तारवाळाचं। તમારા ઘરે સાસી છે કઈ? हुड, कुण खाव? म्हणजे घरी कुण जावं, कुण लाव? शेर घरे मुंगला बद्री। सोपा छ। एक दन लिया का तो 15 दन जावस। अरे काय जायचा? हा, तू काही मत कर। तत्व मालम छे, तो जावा का तो वसो खाई नी। अरे परभाती खोडी से करन खायस वाई रही नी। ते 15 दन एकच वेळा खावच। हा, हो। मटणच खावच। माझे मुझे बी लावचं नी, एन बी रकाडच, दोही रकाडच। हो, काय जायचा नाही। हा। कारण जीवन भारी सुंदर छ महाराज। वा, वा, वा। जीवन भारी सुंदर छ, दोन विषय मांडवेले छ। मांडवेले। अभय महाराज विषय म लेरो छु, अभय महाराज मार विषय लेतो। हा। म सुखमुनी विषय लिरो छु। लिरो। सुखमुनी 12 वर्ष पेटे कानच बा। हा। बोलावे काही कारण छ। तारो तपाळो फोडो छ। हे मुकाबला कायची सुगम काम खर बात केली। मुकाबला कोनी, विषय मुकाबला। हा, उज विषय मुकाबला बी। भानगाडी कोनी बी। तो ढेर हमारा लगा ना करो तो यूट्यूब पे देखत कर्नाटक वाले तू केस करें तैयार। हा, वही बात बरोबर। हा। कारण जीवन भारी सुंदर छ महाराज। हा, भारी सुंदर छ। कारण जीवन कसं महाराज? हा, डबल म्हणायली झाला। आज आचो छ वरदन कसो। वा, वा। आज आचो छ वरदन कसो। छेनी रे, छेनी रे। ए जीवन। ए जीवन। आज आचो छ वरदन कसो। वा, वा। आज आचो छ वरदन कसो। छेनी रे, छेनी रे। ए जीवन। एवढी महाराजेर पिसा जर आवडतो म्हणजे, म्हणजे का? भोरा का ज्यादा रचा। नगाडे का ज्यादा रचा। हा। फुलसिंग। हा, हरिभक्त परायण हमारे फुलसिंग महाराज। हा, भगत सिंह। हैं? भगत सिंह, भगत। हमारे महाराज साहब दे रहे हैं 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। हरिभक्त परायण हमारे बाळाराम महाराज, डोंगरा नंबर 5, ये दोई जण करी सुंदर असे जिल्हे रच करतानी दोई 51 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। हा, ये भी हमारे लिए तो। विजय नायक, अरे, एंद्रे सामती 50 रुपया, 50 रुपया। आपणे आपणे ढोले लेणं काय तर? हा। ये तिन्ही ज्यादा वाचन, मी एकलो जाडे बसू। लाडो, दुसरे द्यायची काय? रोहिदास रायमे आडे। आणि आज राठोड, चव्हाण, पवार कोई नाही चालत। मग तो केवढंच। हमारा आडे खूप छाव। हमारे तिन्ही भाई में एकलोच। अरे, काही चीज। हा। अजून गणेश एंद्रे सामती 21 रुपया, हमारे काका सामती सद्दा हमें ना, लाइन सामती 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। भीमराव वसराम राठोड, ये हमारे मामा सामती सद्दा हमें ना, 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। एकनाथ मंगीलाल आडे, तम आडे आडे वसराम रो फक्त। ज्यादा जरा लागला 70। हा। एंद्रे सामती सद्दा हमें ना, 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वाह। साईनाथ लक्ष्मण रेवाळ उमरीरा, एंद्रे सामती सद्दा हमें ना, 100 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। प्रेमदास हिरामन राठोड, बदनापूर, एंद्रे सामती सद्दा हमें ना, 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। अनिताबाई सुनील चव्हाण, ये हमारे याडी सामती सद्दा हमें ना, 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। हमारे भजनेर ऊपर आयोजन की आनंदराव अमरू जाधव, सुपरका असो जिलकरी हमारे बाळाराम महाराज, आचो जिलकरी करतानी, ये दोई जिलकरी सुंदर असे जिल्हे रच करतानी 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। हमारे चालू विषय पर हमारे यूट्यूब, हमारे उदय भाऊ कल्लारी ये यूट्यूब पे कजको लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, और बेल आइकन कजको दाबो। हाँ, घंटी दन दन पकडन हाला। आवडी रे। आणि यूट्यूब वर आता बेलाती रातभर यूट्यूब कररो। आणि यूट्यूब वर फामेप चालरो छा। का गोरगरीबेन खूप मदत देरो छु। हाँ। अब हम देखरे छा, कार्यक्रम दानी कररे छा। हाँ। यूट्यूब पे 3-3, 4-4 हजार रुपया लेरे छा। लेरे छा। ए उदय भाऊ के तो हे रो। 4000 जाग मन फक्त तिकीट पिसा दे दो केरो। हाँ, तरी पण यूट्यूब करू छु केरो। पण यूट्यूब करू केरो। हम उठावे जे तर दादी ने तो तमार काई हात काई गुंडो वे जाय। केरो। नाम तो बिचारे राम उठा। दाबाचा, सबस्क्राइब अजून बढ़ जावाचा। वा, वा। तर हमारे भैया साहब इस दाबे ना 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा। कारण ही सेवा आताच महिलांना कशा कार्यक्रम समाप्त करू छु। आजो, या आजो रे दयाळू, आजो रे देवा, आया रे बाबा, रे, जय सेवालाल, जय सेवालाल।